हमें मैं कोई केवूं रियो हूँ के थे तो जाओ मांय ने टेम माथे जई ने जीम लीजो थाळियो लेने झटाझट। कोई के घणी वैरायटी हो जको टाबरों रो ध्यान राखजे, मनक घणा है मांय। वो ठेठ कटे ये बेंगलोर वाळा रो ब्याव है, पइया वाळा घणा है। जको घणी वैरायटी हो जको थे तो हुला फर फराइन खाई लीजो अन मनकों रो अटने जो मैं अटने जाऊं रियो। सोरा, तू थां दादी रो हाथ पकड़जे, ने सिनकी रो हाथ मैं पकड़ूं, ध्यान राखजो। मांय कटी गमी आओ तो पसे भाड़ो लादे ही कोनी। हाँ, हाँ, हालो हमें झटाझट मांय। अरे बींदणी, मैं एड़ा भीड़ा में कटने हालूं, तू यूं कर के मारी लाइन पे आई जे, जको मैं मारे वो वटे कुर्सी माथे हेटी बे जाऊं। वाह सासू जी, थे जाई ने हेटा बे जाओ, मैं थोरे लेने आई जाऊं। कुर्सी माथे बे जाइजो हेटा, जको मैं वटे होरा आवजो जरके। आवो, आवो, काकी सा थे आया कोई? हाँ, तो कोई भी मो नी आवो कोई, मैं आवे इसके। अरे काकी सा, मो तो यूं को के थे आवड़ा अटने जीम लो। अरे, अरे, जीमो, जीमो थे तो। मार तो गया है टाबरिया लेवा ने, ने बींदणी ने लेने आवे रिया जको मो तो जीम लो, थे तो जीमो। लो सासू जी, थाळी लाई दी, लो जीमो। मम्मी, मम्मी, मैं तो एकलो ज बेहूं, मैं तो कनी भेळो नी बेहूं। मैं ही एकली ज बेहूं, मैं ही नी बेहूं कनी भेळी। अरे, दोई भेळा बैठ ने, दोई बहन भी भेळा बैठ ने खाई लो। एकला एकला नी बेवणो। एड़ी मोटी थाळी लावो, अतरी हेंग माय लावो, अतरो थोने कोई भावे? नन्ना ना तो हो। ने पसे खाओ जो खाओ ने बीजा एंटा रो नोको। एंटा रो नी नोकणा। अरे बेटा, अन देव तो ने है के एंटा रो नोको नी, तो भगवान नाराज है, पाप दे भगवान। अण वास्ते थे तो दोई बहन भी भेळा बैठ ने खाई लो। मैं ने था मम्मी, मैं तो भेळा बो रिया होती, मैं भेळा बेनी खाओ रिया हो। थे तो बेन खाई लो। वा खाऊ रियो मैं तो। मैं तो धापगी, मन तो अतरो भावे कोनी हमें। अरे, मैं तो थाने पहला ही कियो। ने वरे को मैं अलग अलग बो, अलग अलग लेन बैठा वो थे कोई खावता। थे कतरो खाओ ने कतरो नी खाओ जो मन हेंग ठा है। जण वास्ते मैं कियो थे भेळा ईस बो। हमें थोड़ो थोड़ो हेंग खाओ दोई बहन भी। मम्मी, मम्मी, मारे तो पाव भाजी खाणी। अरे बेटा, ओ थाळी मायलो खाई लो पहला, ने पसे पाव भाजी लेने पा आईजो, जको वही खाई लीजो। ना थोड़ी को के पाव भाजी नी खाणी, खावा ना आया जो खाओ इसके। ओ पहला थाळी मायलो खाओ ने पसे पाव भाजी भी लेजो। देख बेटा, एक ही डोसो लाईजे, जो आपो स्यारे मिले ने खाई लो, ए वगाड़ो नी करनो। मम्मी, मम्मी, तू तो मनीस केवे। देख, पड़ोसी और देख कतरी थाळियों पड़ी। तीन जणियों है जो कोई कतरी थाळियों पड़ी है, ने कतरा हेंग लायोड़ा। ये देख डोसा ने पाव भाजी ने हेंग लायोड़ा है। वे तो खावे रिया है ने। अरे बेटा, खावा रे वास्ते मना कोनी है। बेटी रा बाप तो खवाड़ा ने वास्ते से हेंगो ने कंकु पत्री दीदी ने हेंगो ने बुलाया है। बाकी आपो ही थोड़ो बहुत होसो कि आपो रे घरे वे तो यूं थोड़ी एंटा रो नोको जको। देख, बेटी रा बाप तो ठेठ कदी कदी पया हंसा ढूके। वे एड़ी एड़ी नौबत काढ़े कि भाई वे बाजार जाए नी तो वे डोसा तक तक वे खुद नी खावे कि भाई मारी सोरी रो ब्याव आयो, मो एड़ो बढ़िया खर्चो करो, यूं करो। ना हमें लोगों ने जिमाड़ा रे वास्ते देख कतरा कतरा हेंग राख्या, डोसा ने कई गुलाब जामुन ने कई फ्रूट अलग ने कई पानी पूरी अलग ने हेंग लोगों ने खुश करा वास्ते। ने आपो जको हो तो पछे खाओ ही कोनी ने पछे वगाड़ो ने जणे वो कोई काम आवे। अरे कोई खाई लियो हो तो लो हालो के, मारे तो लेट वे रियो, मने तो घरे जावणो पड़ी। हमें पड़िया तो पड़िया, तने ठा है, हाग में तो तेल ही घणो, कीकर खाओ? ने पुड़ियो तो अतरी सीटी सीटी, जो मौत मार नी खाई भाई। माडो नी खाओ न करी रात रा पेट ही दुखे। ने हेंग नोकी सेण में कोई वेगो। घणा ही जणा थाळे पड़ी वे देखो, देखी कोनी आपा आया को जणे। भाई खाटी सा लाई थी जको रायतो, ओई अतरो खाटो बरस। ने ये गुलाब जामुन है जको तो ये तो कड़ा कड़ा जको खावीजे कोनी। मैं देख्यो को कासा वई तो पेट दुखी ने वड़ा ही आड़ा ठंडा वेगा। जण कीकर खाओ? हालो हमें सो पड़िया। हाँ, डोसा लाया ने मैं तो एक कवो लीधो ने मने तो कोई टेस्ट नी लागा। अण करती बढ़िया तो मारी बीनणी वणावे, थे कदी आई जाजो, थोने खवाड़ूं। कोई मस्त डोसा वणावे जको। ने पाव भाजी केड़ी हती? भाई, खाली आलू रो गुगलियो कीधोड़ो। आ कोई पाव भाजी है कोई? मारे घरे देखो, मारी बींदणी कोई पाव भाजी वणावे, कोई मस्त, खाते ही रहो। तू आई जे कदी के, तो थने भी वणाइन खवाड़ूं, मारी बींदणी ने केवूं वणा तू। अरे बींदणी, खाई ले वे तो हालो, हमें टेम माथे घरे जाओ। अरे सासू जी, यूं का करो? खाली खावा ने थोड़ी आया जको। थोड़ाक तो अटी अटी फरो, बींद बींदणी ने देखो, स्टेज में जाई जको वणो ने देखो पसे। लो हालो, माटू तो हालो पसे। ए भाई, कोई देखो ए। देख, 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 वींदणी रे तो माथे नी ओढ़ा ने। ने होरो जी पाड़े ऊबा, मने तो मारे हरम आवे भाई। मारे तो मारे होरो जी वेता, तो मैं तो मारे हाथ भरियो गूंठो काढ़ ने अपूठी फन ऊबी रहती, मैं तो कदी यूं ही ऊबी नी री। अरे सासू जी, आजकल फैशन है, आजकल तो कुण गूंठो काढ़े? थे हेंग दिन केवो, माथे ओढ़, माथे ओढ़, कोई गूंठा नी काढ़े। ई भाई, वींदणी तो पुटी से हो, गोरी कट। ने इतरा लंबा लंबा वींदणी रे बाल ने, पुटी है वींदणी तो। हाँ, बारू तो घणी फूटरी दिखे, माय गुण कोट केड़ा के। पछे ठा पड़ी के केड़ी है वींदणी। बारू तो घणी रंग रूप तो फूटरी दिखे, माय गुण को वही जण ठा पड़ी, गुण केड़ा के वींदणी। अरे काकी सा, भाभी सा, आजकल गुण ने कलर ने कोई नी देखे। दुनिया तो दीवानी वियोड़ी है के बींदणी फूटी सीजे भाई, आंगणा में ऊबी फूटी लागणी सीजे। बींदणी फूटी वई तो टबरिया फूटा वई। जण वास्ते गोरी स भाळे। हाँ, भले लकण भले तीन पैर ही मती वो, बींदणी फूटी सीजे। ई भाई वींदणी ए, मने तो हरम आवे। ई तो दो जणा दोत काढ़े रिया, होमे होमे बाल ने। हालो अटू आगा, कोई देखो। अरे सासू जी, कोई है? ने सो हंसता नी रे। हंसे तो हमें तो आजकल फैशन है, कई बातों करे ने तो पहला घुमाने गियोड़ा है। ए भाई, मोरो जमानो हेतो के, तो वन टाइम रा मने केवता कि भाई एनो फलाण के वींद आई गयो है। तो मैं वटे आवता ही कोनी घरी, वटे कोकड़ में रहता। के नी, नी, जाई जणी स आवो घरे। देखो थे आजकल केड़ी टेम आई है, जको ये अतरा जणा हेंग देखे रिया ने होरो जी पाड़े ऊबा है ने अतरा में देखो रिया ने हंसे ने दोत काढ़े ने हमें हमें बातों करे ने। नी भाई, मने तो मारे हरम आवे, हालो अटू। मम्मी, मम्मी, हाले कोनी, पापा बुलावे रिया है। पापा केवे रिया के आवो, आवो, जटाजट हालो हेंग। अरे बेटा, मैं तो थारी आ मम्मी ने कणेक री केवू रियो के हालो पा में, अतरी रात गी ने ही पड़े रियो है, ही लागे हालो। कोई है सासू जी, थोड़ा आवा री उतावळ घणी, जावा री उतावळ घणी, थोड़ा तो देखा तो कोनी। तो मत मत देख। अरे बींदणी, हालो पा, ए सुबह टाबरिया उठेला कोनी ने स्कूल ना खाडा वी जाई। ला हम हालो में, देखे घणा। वा हालो सासू जी, अणन तो हाथे लावे दे तो मने खुद नी देखा दे एक तो। लो ए बाई, हालो में घरे हालो। अतरी रात गी है, मैं वींद वींदणी हूँ राजी, जोने जीमण राजी, हालो पे जीमे कीधा। हमें थे वीडियो ने लाइक कर दीजो ने शेयर कर दीजो थोड़ो, ने सब्सक्राइब पो करजो। हमें मारा बूढ़ा आदमी रो थोड़ो केणो मोनजो।